आः थ्व हरिवंश पुराणयागु थौं 21औं भाग जुल, 22औं भाग जुल जुइ। थुकिं पूर्वाध्यायखय् भगवानं थःगु हे शक्तियात पिकयाः गु सद्गर्भा धाःम्ह खुमा दाय्‌च्वंच्वंगु दु, कालनेमिया काय्‌पुं थपुं हिरण्यकशिपु रुखं ग्यंगः समुद्रय् सुस्कः च्वंच्वंपुं अम्त भगवानं थःगु योगबलं लिकाये हयाः थःम्हं शक्ति निद्रा देवीत लःल्हां बिल। अले निद्रा देवी थःम्हं शक्तित भगवानं स्तुति यां बिज्यात। छु धकाः स्तुति यात? आर्या कात्यायनी देवी कौशिकी ब्रह्मचारिणी जननी सिद्धसेनस्य उग्रचारी महाबला। जया च विजया चैवं पुष्टि तुष्टि क्षमा दया ज्येष्ठा यमस्य भगिनी नीलकौशयवासिनी। थज्याःगु किसिमं बारम्बार दया रूपमा, क्षमा रूपमा, पुष्टि रूपमा, तुष्टि रूपमा, विजया रूपमा, जया रूपमा, जिम्मा शक्ति स्वरूपिणी, हे निद्रा देवी, थ्व जिं सद्गर्भा छन्त जिं लःल्हां बियागु दु। गु भगवानं व निद्रा देवीत स्तुति याःगु गु स्तुति गुम्हसिनं न्हिं न्हिं ब्वनी। अवदा फल थुकी च्वयातःगु दु। संग्रामेषु च सर्वेषु अग्नि प्रज्वालयं निशं। सुनापं संग्राम यायेबलय् थ्व जुजुपिन्त ज्याले जूगु खँ दु। संग्राम याःवंत थ्व स्तुति ब्वंवन धाःसा संग्रामं त्याइ। अग्नि प्रज्वालितेषु छुं थासय् आगलागी जुयाः अत्यन्त संकट परे जुल धाःसा थज्याःगु स्तुति द्वारा शमन जुइ। हानं नदी तीरेषु गनं नदी तीरय् छुं भय वल, उकिया साथसाथै हानं ततःधंगु नदीया बिचय् लात, जहाजय् लात, जहाज डगमग जुल, थःगु प्राण संकट वल धाःसा अज्याःगु अवस्थाखय् थ्व पाठ यायेबलय् थःगु प्राण बचय् जुइ अथवा संकट खं तरे जुइ। प्रवासे राजबन्दे च, गनं विदेशय् वनेगु समयखय् अन्धाधुन्ध छुं नयेगु, त्वनेगु, च्वनेगु व्यवस्था मत, अथवा थःगु प्राण रक्षा यायेगु तक नं अन आधार मदयावन धाःसा थ्व स्तुति ब्वनेगु थुकिं आधार बने जुजुं वनी। राजबन्द, राजबन्दी धायेगु राजां यंकाः छुं कारागारय् झिला तल धाःसा नं बन्दी रूपं च्वनेमालीगु अवस्थाखय् थज्याःगु झ्यालखानाय् च्वनेमालीगु संकटखय् नं थ्व स्तुति ब्वं। इमं तं स्तुवतं दिव्यासितं व्यासप्रकल्पितं। व्यासमुनिं अत्यन्त मेहनत यानाः थ्व गु पद्य रूपं थ्व च्वःगु दु। थ्व त्रिभिर्मासैकाङ्क्षितं फलं च सम्प्रयच्छति। स्वंगू महिना, 3 महिना तक पाठ यायेबलय् मनोवाञ्छित फल प्राप्त जुइ। षड्भिर्मासैर्वैश्यं तु वरमेकं प्रयच्छति। 6 महिना तक पाठ यात धाःसा थुकिं भगवती महामायां वर बीत हे हने, 10गू हने वर बीत तयार जुइ। सत्यं ब्रह्म तं दिव्यं तं द्वैपायन वचो वचां नृणां बन्धनं घोरं पुत्रनाशं भव धनक्षयं। पुत्र नाश जुइगु, धनक्षय जुइगु, थथे संकट परे जुइगु समयखय् नं थ्व स्तुति द्वारा बचय् याइ। व्याधि मृत्यु भयं चैव, ततःधंगु रोग परे जुयाच्वनी। आदि व्याधि रोग द्वारा प्राण संकट परे जुइगु अवस्थाय् नं थ्व पाठ याये मात्रं थुकिं शमन जुइ। भविष्यसि महाभागे वरदा कामरूपिणी। थ्व कामना पूरा यायेगुपति थ्व हे रूपी जुयाच्वंम्ह। मोहयित्वा च तं कंस मेकां त्वं भोक्ष्यमि जगत्। हे निद्रा रूपी, छं चाहिँ थ्व खुमासित देवकीयागु गर्भखय् बराबर तयाच्वँ। थ्व गर्भखय् च्वनी, छमा च्वनी, व गर्भखय् पिहां वये मात्रं कंस वयाः स्यां बी थ्वत। हानं मेमा ति हं वत नं स्यां बी, थथे स्यास्यां थ्व जिं बियाम्ह खुमां तुं कंसं स्यां बी। थथे जुल धाःसा कंसया पाप खँ भरे जुयाच्वनी। उ अवस्थाखय् जीवनत अले अनुकूल मिले जुइ हं। भगवान धाःम्ह बाध्य परे जुइबलय् ततःधंगु संकट परे जुइ अवस्थाय् थ्व थासय् वयेगु बाध्य परे जुइ। थथे भगवानयात मथां थ्व मृत्युमण्डलय् छ्वयाबी माःगु जूया कारणं नारदं वंगः कंसया न्हाय्पनय् मन्त्र थें तुं कं ताखला। छन्त स्यायेत देवतातय्सं अन सभा च्वंगु दु। व सभाखय् बारम्बार देवकीयागु नां कायेत्यंगु दु। देवकीयागु गर्भं जन्मे जूम्ह हे छम्ह काल जुइ। थ्व जिं निश्चित रूपं थ्व न्हाय्पनं न्यंगः वयागु। अय् जुयाः छं बिचाः या न्हाय् धकाः नारद वाना। आःनिसें कंसं थःगु निमित्तय् चिन्ता याये दइगु हे जुल। तर पहिलां छकः न्ह्यला व, जितः स्याये फुम्ह सु दु धकाः। अज्याःगु समय् केशी जुल, प्रलम्बासुर जुल, मायासुर जुल, थज्याःपिन्त सःत का छपु थःथःगु रूप बदले याये फुपिं फुक्कं थासय् चाःहिलाच्वँ, जितः सुनानं द्वेष याःपिं, जितः निन्दा याःपिं, जिगु खँ ल्हाःपिन्त छम्हस्यां ताडना ब्यु अथवा स्यानाः छ्व धयाः उर्दि बियाः फुक्कं थासय् चाःहिके छ्वयाच्वना धुन। थ्व थां तक म्हिगःया अध्यायखुइ वर्णन जू। अथे थौं वैशम्पायन उवाच, कृते गर्भविधाने तु देवकी देवतोपमा। जग्राह सप्त तान् गर्भान् यावत् तान् समुद्धारितान्। देवकीयागु गर्भखय् सद्गर्भयात तयेया निमित्तय् निद्रा देवी तयार जुयाच्वंगु दु, खुम्ह मचात ज्वंगः। थुकिपति विवाह यायेगु खँ चले जुल। खँ चले जूबलय् अब भगवानया योजना अय्जूगुलिं वसुदेव देवकी धायेमाः निम्हं तुं पूर्वजन्मखय् कश्यप ऋषि व अदिति जुयाच्वनाः निम्ह तिपू। थम्हस्यां हजारौं वर्ष तपस्या यानाः भगवानयात खुसि यानाः भगवानयाके वर फ्वना। का छम्ह वर फ्वँ, छमि तपस्यां जिं खुसि जुयाच्वना धाःबलय् छु वर फ्वना, छपु थज्याःम्ह तुं काये माल धकाः वर फ्वना। अथे फ्वंबलय् भगवान, ओहो, जि थज्याःम्ह सुं मदु, जि हे जक दत, जिगु विकल्प सुं मदु, का छंगु इच्छा जिं पूर्ण यानाबिया धयाः वचन बियातःगु जुयाच्वन खनी। थ्व हे खँ नारद वंकाः भगवानयात सम्झना याकः बिज्यात। अय्जूगुलिं देवकीयागु गर्भखय् वानेया निमित्त हे भगवानं थ्व फुक्क योजना याःगु खः। थुकिया लागि देवकी धायेमाः उग्रसेनया किजा देवल धायेमाःसिया म्ह्याय् खः, देवकी धायेमाः कंसया ककाय् भें। तर अत्यन्त हे कंसया यःम्ह केहेँ हे खः। थ्व जिं सुयात बियेगु धयाः बिचाः यानाः थथे वसुदेव धायेमाः कंसया अत्यन्त यःम्ह पासा खः। अय्जूगु कारणं वसुदेवयात बियेगु धयागु निर्णय जुल। अले वसुदेवयात हे थः केहेँ बांलाक विधान रूपं विवाह यानाबिल। विवाह याये धुंकाः अत्यन्त खुसि जुल। अले देवल धायेमाःसिनं नं वयाम्ह ककावं नं थः म्ह्याय्‌या लागि यक्व कोषत न्यखें, थथे दायाँ बायाँ न्यखें तुं कोषया भरमार लाइन चले यात। बिचय् रथ कंसं तुं जिं हे हुंकाः सिमा तक तयंकेगु जि केहेँयात, ज्वाइँ केहेँयात जिं हे तयंकेगु धयाः रथय् ज्वाइँ केहेँयात तयाः थःसं रथ हाकं यात। अथे यानाः अत्यन्त हर्ष उल्लास बाजा गाजा सहित थथे वनाच्वंगु बिचय् थ्यंबलय् अकस्मात च्वय् आकाशय् बिजुली चम्के जुल। थ्यंक स्वःबलय् खसुपाँय् मदु, बिजुली चम्के जुल। थ्व छु धकाः आश्चर्य कंसं स्वल। आकाशवाणी जुल। हे कंस, छं मूर्ख जुयाच्वना खनी। छं आम रथ हाकं याकाः सापय् खुसि जुयाः छं केहेँयात तयंके धकाः जुयाः च्वनाच्वना, तर आम हे केहेँवं जन्म याःम्ह च्यामामा काय्‌वं आठौं गर्भयाम्ह मचावं छन्त स्याइ। छम्ह काल जन्म याइम्ह थ्व धयाः न्यकः तक धाल हं। छम्ह काल जन्म याइम्ह थ्व देवकी धयाः न्यकः तक धाल। अले आनं लिपा आकाशवाणी बन्द जुल। आश्चर्य रूपं च्वय् स्वयाच्वना। लिपा वसुदेवयात थ्यंक स्वल हं। थः केहेँयात नं छकः स्वल, केहेँमां नं ग्यात। तःयां केहेँमां नं तःगु खः, वसुदेवं नं तः, छु याइगु खः थ्व? थां तयातःगु तरवार हे लिकाल। का स्व, कंसं। थ्व केहेँया पाखं च्यामामा काय्‌वं जितः स्याइ, च्यामामा गर्भया काय्‌वं जितः स्याइ धकाः धाःसा नि, थ्व केहेँयात अःतुं स्यानाछ्वयेगु। खँ सिल नि। हँ? गय् यानाः मचा दइ हला। अय्‌जूगुलिं जिम्मा काल, जितः स्याइम्ह कालयात जन्म याइम्ह थ्व केहेँयात स्यायेगु धयाः तरवार लिकयाः साथं ज्वना कंसं। का स्व भागवतय् थथे दु हला। थुकी चाहिँ हानं गुगु किसिमं च्वयातल, वसुदेवयात स्यायेत तयार जुल। अले देवकीवं बिन्ति यानाः, जिम्मा पति नकतिनि विवाह जुयाच्वंम्ह जिम्मा पतियात स्याये मते। बरु जि जन्मे जुयासाथं जिमि मचा छन्त जिं बीके छ्वये हये धयाः थुकी थथे च्वःगु दु। भागवतय् थुकी भति भति पाः। भागवतय् चाहिँ देवकीयात ज्वनाः सां ज्वनाः अले वसुदेवं प्रार्थना यात, हे कंस, स्त्री हत्या याये मज्यू। छ शक्तिशालीम्ह खः, तर शक्तिशालीम्ह जूसां नं थज्याःम्ह स्त्री जातियात स्यानाः छंगु पुरुषार्थ बढे जुइ मखु। बरु जि वचनबद्ध जुये। अय्‌जुयाः स्त्री जातियात स्यानाः पुरुषार्थ जुइ मखु, छंगु अपकीर्ति जुइ, छंगु संसारय् छंगु अत्यन्त निन्दित जुइ छ धयाः वसुदेवं प्रार्थना याःनि। अले कंसं अझ हे क्रोधं स्वयाच्वनातिनि। कंसं अत्यन्त क्रोधं स्वयाच्वनातिनि। व ल्हातं तरवार अझ नं बाय् मतवं क्रोधं अले स्वयाच्वंबलय् छं थथे क्रोधं स्वये मते। छंगु रूप अत्यन्त भयानक। छं धात्थें स्याइमाः नं खः छ। अय्‌जुयाः जिं छन्त धायेतां कि बरु थ्वयागुपाखें जन्म जुयासाथं जिं मचा छंगु थासय् तये हे धयाः वसुदेवं वचनबद्ध जुल। उलि जुयाः अय्‌सा छन्त तयेगु मखुत। थाहां मथुराय् सन्तु तयेगु, छंगु राज्यखे छ्वयेगु मखु धयाः वसुदेवयात व केहेँयात हानं लिता हला। लिता थःगु हे भवनय् तला। सारा आनाच्वंपिं थः पहरेदारतय्‌त का बांलाक स्व। देवकीयागु गर्भ दयासांनिसें जितः खबर ब्यु। गुलि महिना दत धयागु खबर जितः ब्यु। जब 7 महिना दयासाथं जि वंकाः छु याये माःगु जिं याये धयाः अथें यानाः पहरेदारतय्‌त धायेतातला। अत्यन्त सुरक्षा साथ तयातला। धात्थें समय अनुसारं गर्भ दत। कृते गर्भे विधाने तु। विधान अनुसारं गर्भ दत। 1 महिना, 2 महिना यंग निंगः जुयाच्वन आनाच्वंम्ह मिसातय्‌सं। 7 महिना दयेवं कंस महाराजयात खबर वाना। वंसाथं कंस महाराजया, वसुदेवं हइगु खः ला मखु ला? जन्म जुयासाथं हलसा हल, मखुसा जिं व मचायात बाकि तयेगु मखु धयाः च्वनाच्वना। धात्थें पहिलो पटक जन्म हे याःगु खः। जन्म हे जुयासाथं वसुदेवं व मचायात यंकाः कंसया हनय् तयंकल। का कंस महाराज, वचनबद्ध अनुसारं थ्व जिं मचा छां तये हे धुन धयाः मचा ताय्‌बिल। थ्व भागवतया अनुसार याःगु, पुराणयागु खँ। थुकी एकदमै छोटकरी, भागवतखे बांलाक कांगु दु। अले कंसं व मचा छय्‌क स्वयाः धाल हं वसुदेवयात, हे वसुदेव, थ्व मचायापाखें जितः छुं हे भय मदु। छाय्‌धाःसा जितः नं आकाशवाणीं आठौं गर्भयाम्ह बालकं जक स्याइगु धाःगु दु। अय्‌जुयाः थ्वया पहिलो पटक यायेमाः जुल। थ्वयापाखें जितः छुं भय मदु, थ्व लित यंकि। थ्वयात जिं छुं हे याये मखु धाल हं। अय् धाःबलय् वसुदेव अत्यन्त हे खुसी जुयाः व मचायात खुसी जुयाः लित हला। तर लित हःसां नं बिचय् लायां मनय् भय यां दु, थ्व कंसया मन हानं बदले जुइगु ला, हानं वयाः स्याः वइगु ला, हँ? मति अथे जुजुं देवकीया मुलय् ताय्‌बिल। देवकी अत्यन्त खुसी जुयाः देवकीं थः मचायात दुरु त्वंकल। अन दुरु त्वंक च्वंतले का अन तुरुन्त नारद थ्यंक वान। का थ्वया मखुनि जुल। कंसया ल्हातं धमाधम स्याके माःगु। कंसं धाःसा लिता छ्वयाबिल बा, का थ्वया मजिल धयाः नारद वंकाः छु खँ ल्हाबिल धाःसा, हे कंस, छन्त जिं पहिला सूचना बियागु मखु ला? देवकीयागु गर्भद्वारा जन्मे जूम्ह मचां छन्त स्याइ धयागु अन देवसभाखे खँ जूगु। छं आमु पहिलो जन्म, दोस्रो जन्म लक निगः च्वंकाः देवतातय् योजना छु खः, छु खः? क। थां जिं थें ल्हाः ताय्‌बीबलय् थांनिसें न्ययेगु ला, थांनिसें न्ययेगु ला, थांनिसें न्ह्याथाय् न्यूसां नं आखिरय् व गणना गनानिसें सुरु याःगु खः, थ्व स्यये दइ मखु। क न्यँ स्व धाल, पलेस्वां च्याहः दौपति पलेस्वां छपु थेक हनय् हया। थ्व गु गु वस्तु ला गुपति हःयात एक थानय् याःगु, क छकः थथे चाःहिक बिला। क स्व। च्याहः दौपति पलेस्वांयात। थुकित छं गुपति पहिलो हः, गुपति धायेगु का ध धाल। थुत पहिलो धायेगु ला, उत पहिलो हः धायेगु ला? स्व। मन अलमल याःबिल कंसया। थांनिसें न्यू 1, 2, 3, 4, 5, थां 5 जुइ। थांनिसें न्यू 1, 2, 3, 4, 5, थां जुइ धाये थें तुं। च्याहः दौ खन, थांनिसें न्यूसा थुके 8 जुइ, थांनिसें न्यूसा उके 8 जुइ। गुम्ह 8, गुम्ह 8 का। छं सीके फया ला थ्व? क जिं छन्त थ्व सूचना जक बियो या, छं छु याये माःगु या धकाः खुक वान। क स्व। मनय् जक धौ जि वय्‌कः वान बा नारदया। व नारद अथे वंसांनिसें, ओहो, कंसया थ्व पहिला माःम्ह च्यामाःम्ह खः ला हानं? च्यामा मध्ये छम्ह ला? क मनय् अलमल जुल। आकाशवाणी खँ गु शब्द न्ववाःगु लुमं नं वये। च्यामाम्ह गर्भ धाउ ला, च्यामा मध्ये छमा धाउ ला, का गुम्ह गुम्ह ला। आः थ्व पहिलाम्ह च्यामाम्ह छमा जुया जुल, का थ्व छमा बाकी तये मजिल का धया खड्ग ज्वंका वाना कंस। का स्व, मुलय् तयाः मचात दुरु त्वंका च्वंबलय् अत्यन्त खुसी जुयाच्वंगु देवकी व वसुदेव। आः वांछ्वयाः का म मचाहिँ धाल। देवकीं, हे दाजु, थ्व मचा छं स्याये मखु धाये मखु ला धाये, मखु थाहां हिँ धाल। लुँयां काला। थें जोरं चाचाय्काः आना कालपृष्ठ धायेगु छगू ल्वहं दु। ल्वहंतय् बासंगं कंसयागु शक्तिखं व मचायात जोरं बासाबलय् छु जुल जुया। हँ? अनन्त प्राण वान, कंस सरासर वान, फुक्कसित धाये खला। का बांलाक थ्वयात सुरु स्याये तयाति। छमा मचा स्याये धुंकाः साथं मांबौपिनि मन गय् जुइ जुइ। अय्जुया कारणं छपु हानं बिस्युं नि धयाः एकदम सुरक्षा साथं कारागार हे बने यंकाः अत्यन्त बल्लाक अन दुने अम्ता तयातला। अथे यंकाः छमा स्यात, हानं मेमा गर्भखय् च्वंवल। व निद्रा जुइम्ह मेमा ताय्बिल अन। षड्गर्भख मध्ये हानं छमा ताय्बिल। व नं गर्भ जाय् वं जब जन्म जुल धायेगु खबर तुरुन्त हे अन वानेगु जुयाच्वना खनी। कंसथाय्, कंस बुकं वइगु, मचायात लाय्क कइगु, हानं चाचाय्क व हे कालपृष्ठखय् बासंगं स्याः बीगु। थथे यां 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 खुमा तक स्यात। खुमा तक स्याये धुंकालि न्हय्माया पालय् खबर यां वाय्‌न्त च्वंगु दु, का ङाला दत, का खुला दत धयाः खबर वाय्‌न्त च्वना। न्हय्ला दत धयाः खबर वयानि, उकिं लिपा च्याला दत धयाः खबर हे मवः। वयां छु जुल, छु जुयाच्वना, व हे योगमाया निद्रा देवीं भगवानया व हे योजना अनुसारं थां देवकीखे च्वंम्ह गर्भखे च्वंम्ह मचायात आकर्षण यंकाः, योग बलं आकर्षण यंकाः रोहिणीया गर्भखे ताय्‌ब्यू जुयाच्वना। अय्‌जुया कारणं गर्भ इन्दु सुखे जुयावना। च्याला तक धयागु खबर नं मवः, गुला तक धयागु खबर नं मवः। का इन्दु सुखे जुयावना बा। न्हय्ला तकया खबर वला। ए, का बांलाक बिचाः या धाल, गर्भखे मचा मरु धाल। का छु जुल धाल। फुक्कसिया मनय् छु जुल, थ्व कंसया भयखं अथें गर्भ तुहे जुल। मदया वना गर्भ हे। मचा थें तुं गर्भ श्राप जुल धयाः हल्ला फैले जुल। कंसया मनय् एकदम दुने विचलित जुल। छु छु जू खः, गय् जू खः। लिपा साक्षात् भगवान च्वं बिज्यात। अब न्हय्मामाया पति गर्भखे च्वंम्ह हे बलराम का। उखे पति रोहिणीया गर्भखे च्वंच्वंम्ह वयागु जन्म जुल। अब व नं वास्तवय् वसुदेवया व हे वीर्य खः, व हे जन्म याःम्ह खः। अय्‌जुया कारणं व नं यदुकुल हे जुल। अले च्यामामा गर्भखे भगवान हे साक्षात् च्वं बिज्यात। वयागु नं अथे हे खबर वंच्वना, का ङाला दत, खुला दत, न्हय्ला दत धयाः। जब थें वंच्वंसां अर्धरात्रे स्थितो गर्भं पातय्गतो रजस्वला, थ्व रोहिणीया पति जुल हला। उकिं लिपा तस्य गर्भस्य मार्गेण गर्भमाधवं देवकी। यदर्थं सप्त ते गर्भा कंसेन विनिपातिता। न्हय्मा तक थें थें गर्भ यायेपुं मचातय्त स्वये मखांबलय् देवकीया मन साप हे ख्वाय् च्वंच्वना। जब अले थ्व च्यामामा गर्भ थ्वयां जिं तये दयेमा साप जक हे मनय् भगवानत पुकार यानाच्वंच्वना देवकीं। यशोदापि समाधानं गर्भं तदहः स्तुतं विष्णोः शरीरजां निद्रां विष्णुनिर्देशकारिणाम्। उखेपति हानं यशोदाया खँ छकः ल्हाये। नन्द बाबा धायेमाः दु गोकुलय्। वयाम्ह पत्नीया नां यशोदा। यशोदाया गर्भखय् नं व निद्रा देवी च्वंना। निद्रा देवी वंगः यशोदाया गर्भखय् च्वंना। थुकी देवकीया गर्भखय् साक्षात् भगवान कृष्ण, भगवान नारायण च्वं बिज्यात। गर्भकाले त्वसम्पूर्णे अष्टमे मासे ते स्थितौ। अले 8 ला पूरा जुयालिं देवकी च यशोदा च सुषुप्ते समं तदा। उखेपति यशोदाया नं समान रूपं गर्भ बढे जुयावाना, थुकी देवकीया नं समान रूपं गर्भ बढे जुजुं वाना। जब 8 लां पूरा जुये धुंकालिं, अले यामेव रजनीं कृष्णे यज्ञे वृष्णिकुलोद्भवाम्। तामेव रजनीं कन्यां यशोदामपि व्यञ्जयतः। उखे नं यशोदाया गर्भ प्रसव याउ पीडा जुयावाना। मचायापति लक्षण उखेपति नं खान्दाय् च्वःतना यशोदाया। थुकिपति देवकीया नं प्रसव पीडा जुयावल। जब अष्टमीया रात जुयासाथं भाद्र कृष्ण पक्षया अष्टमीया रात मध्यरातखे भगवान कृष्णं जन्म कयाबिज्यात। जन्म कयाबिज्याबलय् अत्यन्त प्रकाशवान जुयाः व गु कारागारखे खिउँसे च्वंगु थासय् अत्यन्त प्रकाशं भरे जुल। जन्म जूबलय् गु रूपं क्यनाले भगवान धाःसा प्यपा ल्हाः दःम्ह, शंख, चक्र, गदा, पद्म ज्वःच्वंच्वंम्ह, पीताम्बर वस्त्र धारण यानाच्वंच्वंम्ह, अज्याःगु रूपं भगवानया स्वरूप देवकी व वसुदेवं खना। उलि जुयासां नं निम्हय्सिनं स्तुति यात, हे प्रभु, जिपिं कंस खँ अत्यन्त ग्याः च्वंच्वंगु दु। आः छपु हे थजिमा थां बिज्यासेंलि जिमित भय खँ निर्मूल यायेमाल। कंसयां छपिं थ्व जन्म जूगु खँ सिल ला कि तुरुन्तै खड्ग ज्वंकाः ब्वकः वइ। अय् जुया कारणं आमु अलौकिक रूप थ्व चाहिँ त्वःता बिज्याहुँ, कम से कम जिमिसं जि काय् धयाः छपिन्त प्रेम याये दयेमाल। अलौकिक रूपखे प्रेम जुइ मखु। साधारणयागु बालकया रूपखे प्रेम जुइ धायेसाथं अले भगवानं क अय्सा धयाः निपा ल्हाः लिकया बिज्यात। अले निपा जक ल्हाः थ्याका थ्याका संगं व मचा ख्वये हला हल। अथे ख्वःबलय् देवकीं काचाक्क म्हुतुइ ल्हाः तला, ख्वये मते धकाः। छाय्धाःसा ख्वःगु अन च्वंच्वं हने च्वंपिन्सं ताइ धकाः। तर अन हने च्वंम्ह फुक्कं छु जुयाच्वनाबलय् योगमायाया द्वारा मस्त न्ह्यब्वया च्वनाच्वना हं मध्यरातया टाइम। नत्रयां क गर्भवती जुजुं वःगु त सुं हे द्यने मरु धायेत वना। व द्यने मरु धकाः धायेच्वंम्ह न्ह्यब्वया च्वनाच्वना। मुख्यमापति घुर घुर सःक न्ह्यः च्वनाच्वना। अमि न्ह्यः सः वयाच्वना। पिने थें वा वयाच्वंगु दु। सिम सिम वा वयाच्वंगु दु। अज्याःगु हे समयखय् बुधबार लं च्वंच्वंगु सारा नक्षत्र फुक्क हे रोहिणी नक्षत्र च्वय् पिहां वयाच्वंच्वंगु। भगवान जन्म जूगु रोहिणी नक्षत्रखय्, बुधबारखय्, अष्टमीया रातखय्, मध्यरातखय् फुक्कं न्ह्यब्वया च्वंच्वंगु समयखय् जन्म जूगु। अज्याःबलय् नं देवकीया ग्यंगं म्हुतु प्वः तिकः च्वनाच्वना, ख्वये मते धकाः। अले भगवानं क अय्सा धकाः हानं ख्वये वयादित, जिल ला धाःबलय् बिस्तारं ख्वया, मख्वःसां नं हानं थः मचा थें च्वनी मखु। न्ह्याम्ह नं मचात जन्म जुयासां नं ख्वइगु। अय् जुयाः बिस्तारं ख्व, तसकं जक ख्वये मते धाल। अले च्यासकं ख्वल। अले भगवानयाके न्यना वसुदेवं, आमु बालयागु गु लक्षणखय् जितः थ्व हे कंसया भय जुयाच्वंगु त जिं गय् याये धकाः न्यना। न्यंबलय् भगवानया आवाज वल, छं छुं धन्दा काये म्वाः। जितः यंक अन गोकुलय् यंकि। अन नं जि जन्म जुया पलख लिपा नं मेम्ह कन्या मचा जन्म जुयाच्वंगु दु। अन यशोदा धायेमाः दु, नन्द बाबा छं हे पासा खः। व नन्द बाबाया मिसा यशोदां जन्म यानाच्वंगु दु, जिम्मा शक्ति हे खः व। व कन्यायात थना हि जितः अन तये यंकि। अले छु जुइमाः फुक्कं व्यवस्था जुइ धायेसाथं अले वसुदेवं जिं गय् यंकेगु ला धयाः असमर्थ जनयात छाय्धाःसा थाय् थासय् फुक्कं थाय् चिंगः ताय् दु, थाथा पौ सिखः खं। छं जितः ल्हाःयां स्व धाल। अले छगू त्वःकतां ठ्याक्क ल्हांबलय् भगवानयात ल्हांसाथं थ्व सारा बन्धन फुक्कं कुतुना। थुकिया रहस्य नं दु। भगवानयात ज्वन धाय्‌कि सम्पूर्ण बन्धनखं मुक्त जुइयां छि। थुकिया रहस्य व। भगवानयागु झी शरणागति जू, सम्पूर्ण संसारया बन्धनखं मुक्त जुइ। व सिखःया बन्धनया छु खँ? बन्धन मुक्त जुल। अन द्वारखय् अब तालं ग्वयात थथे छगू फुक्कं अथें तुं चलावाना। बिस्तारं खापा चाक चाकं व टोकरी च्वंकाः वसुदेव पिहां बिज्यात। अले अन पिने द्यः च्वंच्वंपिन्त अम्ता हाचां हाचां गय् वनेमाय्क। अब फुक्कं लत्र छत्र पत्र द्यः च्वंच्वंगु दु हानं। लाः हे मरु। हाचां गय् वनेमाल। अम्ता हाचां हाचां गय् वना यमुना नदी दु हानं। एकदम बहःवया च्वंच्वंगु दु। बिस्तारं यमुना नदी तरे जुयावनेमाः, छुं पुल मरु खनी, गनं तानं मरु खनी, यंके माःगु गोकुलय् थ्यंक। यंकल, यमुना नदी झन झन च्वय् वल। टोकरी झन झन च्वय् तइम्ह वसुदेवं। अले जि गय् याये धयाः थः हे सिसां नं मचाःतां म्वाके माःगु का, थःपिन्सं नां त्वनीगु अवस्था पिहां वल, थाहां थाहां जक नां थ्यन। टोकरीतां नं ल्हाः च्वना। अले आकाशवाणी जुल, आम यमुना नदीम्ह आम मचाया चरण क्षयया निमित्त इच्छा याःगु खः। उकिया कारणं आम तुति छकः थिका ब्यु। अले यमुना नदी आफै हे क्वहां वनी, छन्त अले प्रकाश दइ। प्रकाश नं दइ धाःगु छु, अन खिउँसे च्वनाच्वंगु मध्यरातय् कृष्ण पक्ष जुयाच्वंगु, तर भगवानया हे तेज खँ अन लां क्यं च्वनाच्वना। यमुना नदी भगवानया चरण छ्याःसां नं बिस्तारं क्वहां वना। अले वसुदेव बिस्तारं वां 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 गोकुलय् थ्यन। अन नं फुक्कं न्ह्यःक च्वनाच्वंगु जुयाच्वना खनी हन। सुयां हे न्ह्यल मचा। वसुदेव थ्यंगु सुनां हे मस्यू। नन्द बाबाया छेँय् वसुदेव मस्यू जुयाच्वना, सरासर दुहां वना। दुहां वंबलय् मचा बुयाच्वंगु त अन कन्या मचा छम्ह यशोदां नं मस्यू का। मसीकं तुं जन्म जूगु। न्ह्यलय् तुं जन्म जूम्ह जुयाच्वना। नां निद्रा देवी वया नां। वं हे फुक्कसित झीत न्ह्यवय्क बीमाः धाःसा थः हे मांयात न्ह्यवय्केत छु थाकु। मस्त जुयां च्वंगु त यशोदा। व मचायात अना तयाः कन्या मचा ल्हातय् ज्वनाः अले वसुदेव हानं ल्याहां वल। ल्याहां वयाः मथुरा थ्यंक हानं व हे यमुना नदी पार वल। व हे लुखाखं धमाधम दुहां वां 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 हानं लुखा अय् तुं त्यं वना। जब देवकीया मुलय् जक तल, अले हानं बन्धन हानं दत कस। माया ज्वनासाथं बन्धन दत। वया माया स्वरूप महामाया व। अय् जुया कारणं मचां तसकं ख्वल। मचा तसकं ख्वयासाथं अन द्यं च्वंच्वंम्ह फुक्कं न्ह्यलं चाल का। उबलय् तिनि न्ह्यलं चाल। का वा थाय् थाय् दंल, का मचा बुल राजा, कंसथाय् वंकाः खबर ब्यू वना। थुकी अय् मखु का हानं स्व। थुकी वसुदेव हे वंकाः कंसयात खबर ब्यू वना धायेगु दत थुकी। अद्भुत का थ्व हरिवंश व भागवतके भति भति पाः। तर निगूया उद्देश्य छगू दु का। कंसयात खबर वाना। खबर वांसाथं कंस वयां द्यः हे मदिसें च्वनाच्वंम्ह। जिम्मा काल जन्मे जुइगु समय थ्व धकाः। हां, अय् जुयाः खड्ग ज्वंकाः ब्वकः वल कंस। ब्वकः वल, धमाधम लुखा चाक चाक दुहां वन। घय्पुया च्वनाच्वना देवकीं ज्वरं व मचायात। हे दाजु, थ्वया कन्या मचा, छन्त आकाशवाणीं धाःबलय् च्याम्ह गर्भया काय्‌वं छन्त स्याइगु धाःगु दु। तर अ थन कन्या जन्मे जुयाच्वंगु दु। अय् जुया कारणं थ्व कन्यां छन्त स्याइगु धाःगु मदु, थ्व कन्यायात काये मते, थ्वयात स्याये मते धाल। तर कंस माने मजू। व कन्यायात नं ज्वना। थ्व च्याम्ह गर्भ खः, जितः काय् मचा, म्ह्याय् मचाया खँ मखु। थ्व च्याम्ह गर्भ, जिम्मा काल थ्व धयाः व ल्हातय् ज्वना। कंसस्य पुरतो न्यस्तां पृथिव्यां पृथिवी समां स चैनां गृह्य पुरुषं समाविध्य बुबुध। थ्व पुरुष व स्त्रीया खँ मदु। जन्म जुयासां नं स्त्री व पुरुषया भाव हे दइगु मखु। उकिया कारणं झीगु जक भाव खः थ्व स्त्री पुरुष धायेगु। कालया न्ह्यागु रूप नं जुइ फं का। कंसं धाःगु। अय् जुयाः च्यापा ज्वना हीत्वा गर्भस्थं थें एकदम चाःहिकल। कंसं चाःहिक ब्वासाय्‌क ज्वरं ब्वासा हो। आश्चर्य जुल कंस, छाय्‌धाःसा ब्वासंगः ल्वहंतय् लाये मवः। ल्वहंतय् नं लात, तर व मचा मसी, थःगु ल्हातं फुर्के जुयाः च्वय् वाना। भागवतके थें च्वय् चाःहिकूबलय् च्वय् तुं ल्हाः फुस्के जुयाः वानाक च्वना। थुकी चाहिँ ज्वरं अन ब्वासा वन खः, ब्वासा वंबलय् व मचा सुरुक्क च्वय् वाना। मसी। आश्चर्य जुयाः च्वय् स्वयाच्वना। च्वय् स्वःबलय् हारशोभित सर्वाङ्गीं मुकुटोज्ज्वलभूषितां। आः च्वय् प्यपा ल्हाः दंम्ह अत्यन्त भयंकर स्वरूपमा सां फालां जुयाच्वंच्वंम्ह, मुकुट तयाच्वंच्वंम्ह, अले ख्वाः चाहिँ चन्द्रमा थें तुं अत्यन्त उज्ज्वल हं ख्वाः। कन्येवं साधवं नित्यं दिव्यां देवीरिवाङ्गदा। ओहो, गज्याःम्ह स्वरूप थ्व धकाः स्वयाच्वना। ख्वाः स्वयेबलय् बांलाः तर अत्यन्त भयंकर, साप हे ग्यानापुम्ह। नीलपीताम्बराधरा, वांचुपति गां न्यायेच्वंगु दु, हानं लं चाहिँ म्हासु लं। रसविस्तीर्णं जघनां चन्द्रवक्त्रां चतुर्भुजां। प्यपा ल्हातय् प्यंगू किसिमया वं आयुध ज्वनाच्वंगु दु, त्रिशूल ज्वनाच्वंगु दु। अन वं हानं छपा ल्हातय् मद्यपान यायेपति पात्र छगू जुयाच्वंगु दु, पलेस्वां छपु जुयाच्वंगु दु। वं विद्युद्विश्वप्रभानां बालार्कसमतीक्ष्णम् पयोधरस्तुतिं सञ्जीवं सह्यकोधराय। बारम्बार मरुपान यानाच्वंगु दु। न्यां च्वनाच्वंगु दु, न्यां धाइगु मरुयात। झी न्यां न्यां धाइगु, अय्‌लाः धाइगु मखु। अय्‌लाः धाइगु तसकं निन्दित शब्द खः। मद्यपान यानाच्वंगु दु, मरुपान यानाच्वनाः सा वै निशि तमोग्रस्तिं वरो भूतगणाकुलीं नृत्यति हसति चैवं विपरीतेन भास्वति। बारम्बार अथे यानाच्वंकाः स्वये हे तिं तिं न्हुइमा थें तुं अत्यन्त हे प्रज्वल रूपं वःथें म्हाः थें स्वानाच्वंगु दु। अले ततःसिकं न्ह्यला हं लिपा, अट्टहास यानाः न्ह्यला। आश्चर्य रूपं कंसं स्वयाच्वना च्वय् व न्ह्यला च्वंच्वंमास्ता। विहायसि सतां रौद्री पपुपानमूर्धं, अत्यन्त रौद्र भयानक, अत्यन्त ग्याःपु रौद्र स्वरूप जुयाच्वना। कंस कंसानस्तनाशाय यदहं घातिना त्वया। आः छं जितः स्याये धकाः वासः ल्वहंतय्, तर जिं धाःसा छन्त वा स्यायेगु योजना यानाच्वनागु दु। छंगु अन्तिम समयके जब छम्ह शत्रुं छन्त नं वा स्याइ, ल्वहंतय् वा स्याइ, उ अवस्थाके छंगु हि त्वने मानि यानादी। सहसां च समुत्क्षिप्तां शिलायामस्यवेष्टिता। तस्मात् तथागतं कृत्स्नं नष्टं शत्रूणां पातितं करीर्देहानां पास्यामि शोणितम्। गय् यानाः जिं थ्व त्वःतागु दु थन। अय् तुं छंगु आम रक्तपान जिं याये मानि। एवमुक्ता वचो घोरं सा यथेष्ट वर्तना। थ्वया हानं न्ह्यला। थ्वया ततसकं व वा खान्दय्क न्ह्यःबलय् कंस ग्यात। उलि न्ह्यला वया अलप जुया वाना बा। कसवा अलप जुया वांसा छं कंस इतिमिति थः केहेँया ख्वः स्वला हानं। सा कन्या बिभृति तत्र वृष्णिसंयुतपूजिता पुत्रवतं पालयमाना सा वासुदेवज्ञा तदा। हे नारद धया, हे जन्मेजय धकाः धया वैशम्पायन ऋषिं धयातःगु व कन्या वास्तवय् सम्पूर्ण संसारं स्तुति यायेत लायकम्ह कन्या हं, कन्या रूपिणीम्ह विन्ध्यवासिनी। विद्धि चेन्नामयोत्पन्नां मम सा देवी प्रजायते। बहुल कथा। हला? एकानसां यो कन्यां रक्षांसं केशवस्य तु। तां वै सर्वे समतस्तं पूजयन्ति स्म मादया। देव यद्दिव्यवपुषां कृष्णं संरक्षुं वयं। अले कंसं धयाच्वना देवकीयात बिन्ति यानाः धयाच्वना मिखां ख्वबि कयाः। छु धकाः धयाच्वना ले, मृत्योः श्वसं कृतो यस्तद्यं गर्भा मया हता। अनया एवान्यया देवी मम मृत्युरूपस्थिता। स्व, जिं छन्त तःधंगु अपराध याये धुन, जिं यक्व हे छन्त अन्याय याये धुन। थुकिं हानं मचात जिं न्हय्‌मा न्हय्‌मा जिं स्यां वये धुन छम्ह। खुम्ह जिगु ल्हातं स्यां, छम्ह जिगु भ्वय्‌खं सिता। न्हय्‌मा न्हय्‌मा जिं स्याये धुन। नैराश्यते कृतो वर्षं स्वजने प्रदत्तं मया दैवं पुरुषकारेण चाकान्तभावहनं। त्वजः गर्भकृतां चिन्तां सन्तापपुत्रजं त्वजं। हेतुभूतस्यं तेषां सति कालविषये वर्धने। आः जिं थ्व खँ सिल कि वास्तवय् काल धायेमास्ति सुनानं छले याये फइ मखु। जिं काल छले यायेगु लागि हे छं थुकिं हानं जन्म बीच्वंपिं फुक्क मचात स्यांका वं। आखिर स्याये मानि, छन्त थें स्याये मानि धकाः हानं व अलप जुया वाना। जिम्मा कालया वसुका जुयाच्वना। कालया जिं खाने न, जिं स्वये न, कालया रूप नं जिं खाने न। अय् जुया कारणं आगमिष्यामि देवी यथाभागमुपधम्म मां। जितः दोष बिये मते। जिं थःगु काल छले यायेगु लागि छम्ह मचात धाःसा स्यांगा। वास्तवय् उ अवस्थां छं काय्‌पिं नं कालय् वःगु जुयाच्वना। जिगु ल्हातं स्येगु धायेगु थ्व निमित्तक जक। एष ते पातिर्मूर्धा पुत्रवत् तव देवकी। इदं तु कष्टं यदिदं तु कर्ताहमिति मन्यते। थ्व फुक्कं कालो नयति सर्वे। सम्पूर्ण संसारय् काल खँय् चले जुया जुयाच्वनी खनी। थ्व काल जिगु ल्हातय् मरु जुयाच्वना खनी। आः जिगु काल हे जिं ल्हातय् ज्वनेत स्वयाच्वनागु, थ्व जिगु बसय् मरु जुयाच्वना खनी। अय्‌जुया कारण हे देवकी, हे केहेँ, आः जिं छंके माफी फ्वने। छंगु अपराध, छन्त जिं याःगु अपराध, थ्वया संसारय् सुनां हे थज्याःगु किसिमं अपराध यात खइ मखु। अय्‌जुया छं काय् थें तुं, छं थुलि सोचे या, थुलि जितः चाहिँ मतिइ तयाः धा कि छ जिम्मा काय् खः धयाः मतिइ तयाः जितः माफी ब्यु धाःगु। पुत्रवत् श्वश्रूपूर्णमुखादीनां भर्तारमप्यभीक्षति। उत्तिष्ठोत्तिष्ठ वत्से त्वं कंस मातृ जत्पति। अले देवकीं दां दां म्वल। हे वत्स धाल हं। देवकीया नं माया उठे जुल, दया उठे जुल, थः दाजु खः। दाजुं छु ला जितः काय् सम्झे जू धयाः तुति भ्वपू जुयाच्वना खनी कंसं वन। छम्ह जि काय् हे जुल, अय्‌जुया काय् रूपं छं दोष फुक्कं निवारण याना बिया। ममाग्रतो हता गर्भं ये त्वया कामरूपिणा कारणं त्वं देवी पुत्रं कृतान्तो वेद कारणम्। आः जिं जिम्मा मस्त सीगु छंगु कारणं धायेगु जिं सोचे याये मखुत। जि मस्त थुकिं हां गुलि सीगु खः, थ्व फुक्कं कालया बसकं। गर्भ कृत वन्यम सहनीयम त्वया कृतम्। अय्‌जुया जिं सह यायेगु जुल हं। पादयो पातुनां ब्रूमां स्वजं कर्मजगुप्सितां। छं जिगु तुति थ्यंक ब्वयाः भ्वपू स्यनी। छं थः थःपिन्त थ्व जिं स्यानागु मखु, थ्वया निम्ह तक जक जिं स्यानागु खः। स्याइमाः काल हे जुयाच्वना धकाः छं वास्तविक खँ थ्व सत्य खँ ल्हाःगु खः। थ्व हे खँयात जिं सम्झे यानाः जिं सह यायेगु जुल। काल पक्वमिदं सर्वम्। संसार फुक्क हे कालखय् हे जन्म जूसांनिसें वया विधाताखय् कालया समय त्वके जुइ धुंकी। अय्‌जुया गर्भय् दुने नं स्येय, गर्भखं पिहां वया साथं नं स्येय, गुम्हं यौवन अवस्थाखय् नं स्येय। थ्व फुक्कं विधाता यत्र नियते, थ्व फुक्कं विधातां याइगु जुयाच्वना। मृत्युना प्रहरति पूर्वं स्रोतो हेतु प्रवर्तते। विधिना पूर्वदुष्टेन प्रजा सर्गेण तत्त्वतः। माता पितुस्त्वं कार्येण जन्म तु तुष्टपद्यते। मांबाया जन्म यायेगु छगू आधार जक खः, तर जन्म यायेगु आधार जक मांबा जुल, तर गुलि तक जन्म जुइ, गुलि तक म्वायेगु धायेगु थ्व मांबापिनि ल्हातय् नं मरु, थ्व सुयां हे ल्हातय् मरु। थ्व ल्हाः कालया जक ल्हातय् दयाच्वना। वैशम्पायन उवाच, अले वैशम्पायन धायेच्वना जनमेजय राजायात। निशम्य देवकी वाक्यं स कंस स्वं निवेशनम्। उलि धयाः बारम्बार प्रार्थना यानाः कंस थःगु थासय् ल्याहां वन। हरिवंश पुराणय् थथे च्वःगु दु। थ्व भागवतखय् थापासे नं मच्वः हला। प्रविवेशं संस्तब्धो दह्यमानेन चेतसा। कीर्तिप्रहृष्टो दीनो जगाम विभिन्ना भृशम्। थथे यानाः कंस अन थःगु दरबारय् दुने दुहां वन, तर दुहां वंसांनिसें जिगु काल गु किसिमं जिगु हनय् वइगु खः, गु रूपं वइगु खः, व हे जक तर्कना जुयाच्वना। नःसां, त्वंसां, द्यंसां व हे जक तर्कना, व हे जक तर्कना जुयाच्वना। वैशम्पायन उवाच। प्रागेवं वसुदेवस्तं व्रजे सुश्राव रोहिणीं। प्रजानां पुत्रमेवाग्रे चन्द्रार्कान्तरायणम्। आः उखेपति हानं कंसया अज्याःगु भय जुयाच्वना। आः उखेपति रोहिणीया मचा नं अत्यन्त हे चञ्चलया अवस्था जुयाच्वंगु दु। यशोदाया जन्म जू, नकतिनि जन्मे जुयाच्वंगु काय्‌या रूपं वं स्वयाच्वंगु दु। वया म्ह्याय् जन्मे जू नं मस्यू, काय् जन्मे जू नं मस्यू। निद्राखय् जन्मे जूगु, न्ह्यलं च्वंबलय् काय् मचा दयाच्वना। अब वसुदेवं तयेगु तक नं मस्यूगु। हला? जन्म जूया म्ह्याय् मचा खः नि। तर वया हनय् काय् मचा जुयाच्वना। ओहो, अत्यन्त उत्सव मानय् यात। अले उत्सव मानय् याये धुंकाः नि निम्हं तुं मिले जुयाः कंसयात कर पुवाने वा। यक्व हे धौ दुरु कर पुवाने वा। कंसयात कर पुलिपुं जुयाच्वना। थ्व नन्द बाबा यशोदा धौ दुरु थेला गालाखय् तन्न तयाः कंसयात कर पुवाना। निम्हं मिले जुयाः वाना धकाः थुकी च्वःगु दु। भागवतखय् थथे मखु, भागवतखय् छम्हं जक वानी। निम्हं तुं वाना। अले दकलय् मध्ये पहिला कंसयात सारा कर फुक्कं पुले धुंकाः नि, अले वसुदेवयात नापलाः वाना। वसुदेव व नन्द बाबा निम्हसिया खँ जुल। रोहिणेयं च पुत्रं मे परिरक्षं शिशुं व्रजे। अले वसुदेवं धयाच्वना, जिम्मा पत्नी रोहिणीया पाखें नं काय् छम्ह जन्मे जुल, धायेगु जिं न्यना। हला? यदि थन जन्म जू जूसा थ्व नं कंसया ल्हातं सीगु। धन्य चाहिँ गोकुलय् जन्म जुल। का छिमा जि द। उकिखे अझ मेगु खुसी छु थपय् जुल धाःसा छं नं काय् जन्म जुल खनी। का थ्व निम्हं काय्‌पिन्त थ्व हे काय् सम्झे जुयाः छं रक्षा या ब्रजखे। यो ह्यनेकस्यं पुत्रस्यं पश्यामीशिशोर्मुखम्। हीयते हि बलात् प्रज्ञां प्राज्ञस्यापि सतोऽमघ। थ्व निम्हं पुत्र जिं नं निम्हं जिम्हं काय् सम्झे जुयाच्वंगु दु थन। छं नं निम्हं थः हे काय् सम्झे जुयाच्वं। हँ? वसुदेवया निम्हन्त थः काय् खः हे खः। अय् जुयाः सम्झे जक जुयाच्वंगु दु धकाः धाल। हँ? व तां थः हे काय् सम्झे जुयाः छं बांलाक रक्षा या। थ्व जिगु हे अनुरोध न्हय् धयाः बारम्बार नन्द बाबायात वसुदेवं प्रार्थना यानाच्वना। आः थुकिपति कंसया थासय् छगू खबर गज्याःगु वल धाःसा, आः थुकी भागवतखे दल। नारद वयाः च्वाक्क धाःगु दल। छंगु आमु काल रूपं जन्म जूगु कृष्णया नामं जन्म जुयाच्वंगु दु, व हाकुचा ख्वाःम्ह गनं जन्म जुइ धुंकल। अय् जुया कारणं छ आः सुंक च्वनाच्वने मते धयाः बारम्बार व छम्हं अय् धाःगु माःगु। अथे धाःसा नं गनं जन्म जुल, थनं जन्म जुल धाःगु स्यू मखुत। अय् जुयाः तुरुन्त हे पूतनायात सःतल। पूतना सःताः का छं न्ह्यागु नं रूप जुइ फःम्ह, अय् जुया कारणं गनं नं मचा जन्म जुल, नकनकनि जन्म जूगु थासय् वंकाः व मचायात छं स्यं ब्यु धयाः उर्दि जुल। अय् जुयाः व गामय् गामय् चाःहिउ जुल। नकतिनि जन्म जूम्ह मचा स्यं बी माल पूतना। दुरुखय् बिख तयु, बिख अले व दुरु त्वंकाः स्यं बी। व हे अनुसारं अन दसौं दिसाय् वं दैत्यत छ्वःगु दु। उकी मध्ये व हे पूतना धायेमाः हे गोकुलय् लाः वंगु। आः थुकिपति वसुदेव यशोदा निम्हं गोकुलय् थ्यंकः वल। अले हानं उत्सव मानय् जुल। थः काय्‌या नामं दान यायेमाः धयाः ब्राह्मणत सःताः अनेक किसिमया दान यात। तिल पर्व धायेगु दु का। हामुया पर्व हे दान यात। व हामुया च्वय् टुक्रा छकू तयाः तिल काञ्चन धइगु थुकित। ततःधाःगु संकटखं बचे जुइगु तिल काञ्चन दान यात धाय्‌कि। झी थां थुकिपति फ्यतुयाः उखेपति मनू छम्हं फ्यतुबलय् उखेमाः मनू थुके च्वंम्हं हानं खाने मदुक दथि तिलया पर्वत तयेत तिल पर्वत धइगु। अथेयां दान यात नन्द बाबां। सारा ब्राह्मणतय्‌त अत्यन्त खुसी साथ दान यात। सारा गोपिन्त फुक्कं वयाः व मचात निम्हं नापं तयातःगु दु, बलराम नं व नं कृष्ण नं। अले व हे समयखय् गर्गमुनि वल। गर्गमुनि वःबलय् नन्द बाबां थ्व मस्तय्‌त नाम तये माल, नामकरण याये माल धाल। अले गर्गमुनिं ओहो, आः छंगु विषयखय् जिं नामकरण यायेमाल धाःसा नं कंसं शंका याइ। छाय्‌धाःसा जि यादवतय्‌गु जि पुरोहित, अय् जुया कारणं नु, सुनानं मसीक हुंकाः गोठय् दुने वंकाः नामकरण यायेगु का धयाः गोठय् दुने यंकाः निम्हसित नामकरण यात। छम्हस्या नां कृष्ण, छम्हस्या नां राम। राम व कृष्णया नामखं नामकरण जूगु। अय्‌सां नं गर्गमुनिं धाःगु दु, थ्व निम्हस्यागु आखिरय् छगू तुं नाम बराबर खः। छाय्‌धाःसा छम्हस्या नां संकर्षण, थ्व नं खः हन्ना। थ्व संकर्षण जुयाः छुं गर्भखं वःमाः। अय् जुया कारणं थ्वया नां संकर्षण, थ्व अत्यन्त बलवान जीव जुया कारणं बलराम थ्वया नां। अय्‌नं नां तल। थ्व चाहिँ कृष्ण, कृष्णया भाव छगू हाकुम्ह नं खः, छगू हानं फुक्कसित आकर्षण याये फुम्ह नं खः। फुक्कसिया मन थन त्याका काइ। अय् जुयाः जिं उखुन्हु धायेगु, थ्व ल्हाः स्वःबलय् थ्व खुँ जुइ धाःगुया कारण व हे। नन्द बाबाया मनय् च्वास्स वाना खुँ जुइ धाःगु। ओहो, जि काय् खुँ जुइ मखु, मेगु किसिमया खुँ मखु, फुक्कसिया मन खुया काइम्ह खुँ। थज्याःम्ह मन कृष्ण जुइ धयाः ख्यः खाना जूगु दु। अथे यानाः गर्गमुनि ल्याहां वाना। थें उत्सव जुयाच्वंगु बारम्बार व हे थासय् सारा गोपिन्त हुल हुल वइगु मचात स्वये, न्हिं न्हिं स्वये माःगु, मस्वसे मज्यू। छकः वयाः स्वल धाःसा हानं छेँ वंसां नं स्वये हथाय् जुइ, हानं ब्वकः वइ। नां कृष्ण आकर्षण याइगु फुक्कसिया मन। अथे यानाः जुयाच्वंबलय् पूतना व थासय् थ्यंकः वल खन। अले पुतनां थय्क बिचाः यात कि जि थ्व भवनय् दुने दुहां वनेत गय् यानाः दुहां वने माली। गोपनीययागु रूप काल हं। रूपया न्ह्यागु नं जुइ फमा वया। एकदम श्रृंगार यानाः का। सुनां नं म्हासुके मफु वत। गोपनीय थें तुं रूप जुयाः खुरुक्क दुहां वना, व महलय् दुने दुहां वना। थुकी मध्यरातखे, रात रात जूगु अवस्थाखे पुतना थ्यंकः धायेव च्वना। तर अन अत्यन्त हर्ष उल्लास नाचगान जुयाच्वंगु समयखे थ्यंगु खः पुतना। जब व थासय् थ्यना, थ्यंसाथं व हे रूप जुयाः दुहां वना, हुल हुलखे वन, उकी हुलमुलखे दुहां वना। अन व नं छकः काइ, व नं छकः काइ मचां। पुतनां नं हनं छिकं व मचा छकः काल। मचा कयाः हुंकाः ध्याग्न छिकं वना हं। सुनानं छुं मधाः। व नं मोह याये फमा, सुनानं छुं मधाः। मचां का दुरु त्वंकेत दुरु पिकाला, का दुरु त्वंक थेक बिला, मचां व दुरु थेक ज्वंक ख्वाः छकः स्वला, मिखा चिसिला भगवान कृष्णं। थ्व भागवतखे दु। थज्याःम्हस्यां जिं ख्वाः गय् स्वयेगु? जितः स्यायेगु धकाः धयाः दुरु त्वंकेत स्वइम्हस्यां छु ख्वाः स्वयेगु धकाः स्वयेगु ला? न, थ्व हे जिमि मां खः, न्ह्यागु जूसां नं दुरु त्वंकूम्ह मां खः, मां हे रूपं थ्वं श्रद्धां मिखा चिस्यू ला? ऋषिमुनितय्सं हरेक थुकियागु खँ तःगु दु। थ्व न्ह्यागु छसु मिखा छकः चिसिला भगवान। अले दुरु त्वं बिज्यात। का, दुरु त्वं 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 प्राण नापं सल हल। सल हःबलय्, ए, त्वःति, त्वःति धाल का, त्वःति। वयां ज्वरं सनाच्वंगु दु, था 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 याः लिपा अजंग रूप जुला व उ समयखे। भागवत अनुसार 12 कोस खः, वया शरीरया फैलावट। 12 कोस धायेगु गना थ्यना जुया। हँ? थन यां तक यां 3 कोस तिनि। अज्याःगु यां 4 गुणा अपारंगु शरीर बढे जूगु वया। कान अज्याःगु किसिमं च्वय् थ्यंक आकाशय् व मचात थ्यंक क्वय् कुतांकेत स्वला, कुतां मवं। आखिर थः नापं धले जुवाना। पुतना नापं त धले जुवांगु भगवान कृष्ण। धले जुयावंगु। आखिरय् फुक्कसिया हनय् वयां छाति च्वय् ल्हातना। अपारंगु शरीरया द्यःने का भगवान कृष्ण छाति म्हिता च्वःतना। ओहो, का थ्व छु स्वये माःगु का, काचा काचा मचायात गुलि ग्वःम्ह मनू छाति च्वय् थाना ज्यू मचायात कायेत हला। मचायात ज्वं वल, वता जादु तुना यात, फुफा यात, थुपिकं थें वया दशा फुक्क वाने मार्ग सःतन। मेगु समस्या छगू दु का हन। थ्व पुतनाया शरीरत गय् यानाः मरय्क छ्वयेगु, गय् यानाः दाह यायेगु, व समस्या वल का हन। अपारंगु शरीर, अय्‌जुया टुक्रा टुक्रा यानाः हजारौं टुक्रा याःगु दु हं वता। अथे यानाः टुक्रा टुक्रा यानाः अन पहाडय् च्वय् च्वय्, सयौं चिता दय्‌काः वया शरीर दाह यात। आखिर छगू आश्चर्य, पुतनाया शरीर दाह जूबलय् कर्पूर थें तुं च्याता। अथवा भागवतखे बांलाक च्वःगु दु। कर्पूर थें तुं च्याता धाःगु छुं हे शेष मदय्‌क च्याता धाःगु। नां नं मवः, बास जक वःगु, छुं हे शेष मदय्‌क च्याःगु। कर्पूर धाःगु अथे च्याये माःगु। झीसं कर्पूर च्याकेबलय् थ्यंक स्व, जब कर्पूर फुत्ताय्‌क बाय् छुं नं दइ मखु का। सफा। छुं नं मदु। अथे यानाः पूर्ण रूपमा सफा जक च्याता। सम्पूर्ण गोकुल भरि सुगन्ध वासना फैले जुल। ओहो, पुतनायात स्यायेवं संकटासुर धायेमाः वल हानं हानं। कंसं छ्वया हयेमाःगु वन। वयां चाचाःहिउ जूमाः व। कंसयात खबर वल, पुतना धायेमाः सित धकाः। व सित धाःसा नं गय् जुयाः सित, छु जुयाः सित, थ्व खँ सीकाः संकटासुर वल। अत्यन्त भार दमाः, यक्व अजंगमा शरीर दमाः, भार तये फमाः। अय्‌जुयाः व वयाः थय्‌क स्वः वल गोकुलय्। मचां थ्याक थ्याक म्हिताच्वंगु दु अन दुने, नन्दबाबाया अन दुने, क्वथाय् दुने। अले उकिं पिने तये हला खनी यशोदां दुने ज्यासाने मवयाकाः पिने तये हला। तयेगु थाय् गन लात? धौ दुरु जाय्‌क तयातःगु गारा चायाः क्वय्‌सं तुं मचायात अन छगू शयन स्थान दय्‌कः मचायात तःगु जुयाच्वन। अले सकतासुरं थय्‌क स्वल, संकटासुर मखु, सकतासुर। पुतनाया किजा का व। जि ततायात स्यायेमाः थ्व हे मचा का। थ्वयात जिं स्यायेगु का। गय् स्यायेगु ले? थ्व गाराखे च्वय् जि च्वनेगु, भार एकदम बढे यानाः थ्व गारा ब्वतुकेगु, अले थुकिं ल्हकः स्यायेगु धकाः गाराखे च्वय् थाहां वनागु। सुनानं मखन। अदृश्य रूपं थाहां वंगु जुयाच्वन खनी। ओ, भार बढे यानाः, हं, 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 हं। भगवानं थय्क स्वःबलय् का थ्व जितः ल्हकस यायेत स्वःमाः का। तुति थय्क थय्क स्वः, मि बुँ मचातय्सं फुक्कं खां। तुति थय्क खां, थुकिपट्टि धले जुयाः मचात लाये मवः, अखिपट्टि धले जुयाः नं। मचां थय्क तुतिं थ्वाःबलय् मेपिन्सं फुक्कं खां। व मचां थय्क थ्वाः का, व गाराचा उखिपट्टि धलके जू, आखिरय् व हे गाराचा ल्हंगः सित। सकतासुर मचात ल्हंगः स्याये धकाः जूबा, थ्व हे सकतासुर गाराचां ल्हंगः सित। तुरुन्त कंसयात व खबर वाना। का सकतासुर धायेमाः गारां ल्हंगः सित धयाः खबर वाना। का कंसया गजब जुल जुया। पूतना धायेमाः नं सित, सकतासुर धायेमाः सित, थ्व छु खबर न्यने माः थ्व। तुरुन्त केशी सःतल, प्रलम्बासुर सःतल, फुक्कसित सःतल लिपा संकट रूपं सःतल, हे, का न्ह्यागुयां नं जिं स्वयेबलय् थ्व गोकुलय् जन्मे जूम्ह मचां उत्पात याःगु खनेदत। अय् जुया कारणय् जि हे वंकाः अन उत्पात मचाया थ्व हिसि दउ खँ मखुत। छपुं थज्याःपुं ततःधंपुं पुरुषार्थी थां यक्व हे दनि, यक्व हे जि चाहिँ साथ बीपुं। छपुं वंकाः न्ह्यागुयां नं व मस्तय्त स्यायेमाल। कं छपुं हुँ धयाः प्रलम्बासुरत छ्वला। प्रलम्बासुर धायेमाः गथे जुइमाल धाःसा धाकु रूपया रूप काये फमाः, धाकु रूप। झी हुरी बतास रूप काये फमाः। का अनंनिसें धाकुया रूपं वाना व। का गोकुलय् यां धापू वल बा, धाकु वयाः फुक्कं ब्वय्कः ब्वय्कं गुल, च्वय् च्वय् ब्वय्कं गुल। धू ब्वल, मिखां छुं खाने दउ मखु। अले अन मनू हे खाने मदु, छु लाल का, इति इमिति कं व उखे ब्वकं नं थःथः प्राण बचय् यात। व मचा नाप व धाकुं ब्वय्कं यंकल च्वय् थ्यंक। सुनां हे मखं व च्वय् ब्वय्कं यंकल या। आः भगवान कृष्णयात धाकुं ब्वय्कं यंकल। च्वय् आकाशय् थ्यंकल। वयागु मतिइ छु, थ्व आकाशय् थ्यंक यंकेगु, अले थ्वयात च्वय्‌निसें क्वफां हयेगु, अले सी हे सी नि धयाः यंकूगु। तर भगवान वयागु शरीर थें ज्वं तयातःगु त्वःतूगु हे मखु। हला? कम से कम क्वफाय् तयाः त्वःतके माल नि। च्वय् थ्यंक थ्यन, त्वःतकेत स्वः त्वःतूगु मखु, झन झन भार बढे हं ला भगवान। भार बढे हंबलय् च्वय् थ्यंक वने मफु बा, झन झन क्वं वं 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 च्वय्‌निसें आखिर थन दुगु तां वल का कृष्ण नाप। उल्टा जुल। कृष्णया भार खं व प्रलम्बासुर धाःम्ह आः सुंक क्वय् क्षिति जुल। धूधां नं मदया वल, द्याम्ह आवाज वल, सिमा क्वतु थें तुं। अज्याःगु प्रकारं पहाड हे कुतां वः थें तुं। आः पहाडं शरीर कुतां वल, उकी च्वय् भगवान कृष्ण म्हिता च्वंच्वंगु दु। का हानं मेगु उत्पात का स्व हानं। का ब्वकः वल फुक्कं, का पहाडं शरीर, व नं कमु शरीर मखु। प्रलम्बासुरया शरीर। न्हापा छकः धाकुया रूप जुल। सीबलय् हानं थःगु हे वास्तविक स्वरूप राक्षसया स्वरूप लात। काचा काचा हानं मचायात यशोदां काल। ओहो, जिं थ्व मचायात गय् यानाः सुरक्षा याये, गुबलें छु जुइ, गुबलें गय् जुइ, थ्व मचायात छाय् सह मयात थ्व धयाः दुने यंकाः ब्राह्मणत छता शान्ति पाठ याका च्वंच्वन। हरेक किसिमया मृत्युञ्जय पाठ, शान्ति पाठ, थज्याःगु किसिमया याका च्वंच्वंगु। आः थ्व हे समयखय् भगवान शिवजिं नं मचाया दर्शन याये धकाः वःगु दु। थ्व चाहिँ थुकी नं मदु, भागवतखय् नं मदु। भगवान शंकर समेत थ्व मचाया छकः दर्शन याये धकाः धयाः अन गोकुलय् वल। अन लुखां पिने च्वंकाः आवाज बियाच्वन, अलोक बम, अलोक बम धयाः। अले अन भिक्षा बीत वःबलय्, आः मचा छकः ज्वं वा, जिं छकः स्वयेगु इच्छा जुल धाःबलय्, ओहो, छ छम्ह बाबाजी खंगः मचा ग्याइ। अय्‌जुयाः जिं मचायात पिने हये मखु धाल यशोदां। छकः हिँ, छकः हिँ, जिं छकः स्वये। माने मजू बा, मचा तसकं ख्वला। मचां स्यू भगवान कृष्णं सिल, भगवान शिवजिं जिगु दर्शन याये धायेगु खँ सियाः तसकं ख्वला। माने जू मखु, पिने महतले ख्वयाच्वना जुल। छु यायेगु का? अय्‌जुयाः पिने हल। व मचायात अन तल। थ्व मचाया भविष्य भगवानं कांगु दु। थ्व मचां संसारत उद्धार याइ। थ्व मचां छपु फुक्कसित सुख बी। थ्व हे मचा दकलय् मध्ये मनयात स्थिर याइम्ह थ्व हे मचा खः। थ्व मचायात छम्हस्यां सुरक्षा याये मखु, थ्व मचां छम्ह फुक्कसित सुरक्षा याइ। थुलि छम्हत भय निर्मूल याये निमित्त जिं वया। ना, थ्व मचायात थ्व छगू खेलौना ब्यु धयाः मुरली ब्यूम्ह भगवान शिवजी का। भगवान कृष्णयात मुरली ब्यूम्ह। मुरली छपु बिया ताय्‌कल। का थुकिं म्हितकि, थ्वयात आवाज ब्यु, थ्वयात ब्यूकि, थ्व मुरली सदां थ्वं ज्वनाच्वनी का ले। थ्वया आः मितासा थ्व हे जुइ का धयाः भगवानं थथे ब्यू जक छगुलिं च्वःगु दु का। थ्व छगू कांगाःगु जुइ थ्व। थें वसुदेव नन्दयागु थ्व निगूयागु पति इतिहास दु। थुकी प्रागेनं वसुदेवस्तुं व्रजे शुश्राव रोहिणीम्। वसुदेव व देवकी निम्ह, थ्व निम्हं तःधंगु तपस्या द्वारा भगवान कृष्णयागु अम्सं दर्शन यात। अय्‌थें तुं नन्द बाबा व यशोदा धाःम्हं नं व नं पूर्वजन्मखे तःधंगु तपस्या याःम्ह जुयाच्वन। अम्सं छु धाःगु त, जिं छपिन्त काय् बराबरं जिं माया याये दयेमाल का फुम्ह हं। छम्ह छपु हे जि काय् जुयाः जन्म जुये माःमाल का फुम्ह। छम्ह छपिन्त जिं मचा काय् थें तुं यानाः जिं उलि प्रेम यानाः जिं पालन पोषण याये दयेमाल का फुम्ह। अय्‌जुयाः निम्हस्यां तुं थ्व भगवानं इच्छा पूरा यायेगु निमित्तं छकः गोकुलय् च्वनेमाल, छकः मथुराय् जन्म जुयाः गोकुलय् च्वंगु खः। थ्व फुक्कं भगवानया योजना खः धायेगु थौंया अध्यायखे वंदन। हरिवंश तःसः। श्रीकृष्ण गोविन्द हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव। वासुदेवाय वासुदेवाय, ॐ नमो भगवते वासुदेवाय। कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने, प्रणतक्लेशनाशाय गोविन्दाय नमो नमः। राधा कृष्ण को, तिलमाधव नारायण को, हरिवंश महापुराण को, तिलेश्वर महादेव को, भैरवनाथ को, सिद्धिलक्ष्मी देवी को, तुळजा भवानी को, नवदुर्गा भवानी को, सकल भक्तजन को हर हर महादेव। ॐ जय श्री कृष्ण हरे प्रभु गोपाल हरे। प्रभु को ध्यान निरन्तर, हरि को ध्यान निरन्तर, गर्ने पार तरे। ॐ जय श्री कृष्ण हरे। प्रभु अज अविनाशी, सनातन सुख राशि, हरि सनातन सुख राशि। लीला निर्मित विग्रह, लीला निर्मित विग्रह, सुरभूभार हरे। ॐ जय श्री कृष्ण हरे। रणक्षेत्र महा जब बन्धुहरू सब देखे, हरि बन्धुहरू सब देखे। ममता व्याकुल हृदय, ममता व्याकुल हृदय, अर्जुन मोह परे। ॐ जय श्री कृष्ण हरे। यस्ता रितले मोह परी रणमा अलमलिएका, हरि रणमा अलमलिएका। भारतलाई उठाई, भारतलाई उठाई, गीता ज्ञान भरे। ॐ जय श्री कृष्ण हरे। आत्मा अजर अमर कहिले नाश हुँदैन, हरि कहिले नाश हुँदैन। वस्त्र झैँ तन हेर, वस्त्र झैँ तन हेर, शोक नलेऊ सखे। ॐ जय श्री कृष्ण हरे। यस्ता परम उदार प्रभुका वचन सुनी, हरि प्रभुका वचन सुनी। नष्ट मोह नर अर्जुन, नष्ट मोह नर अर्जुन, धनुमा बाण धरे। ॐ जय श्री कृष्ण हरे। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव। शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं युगवीर्यानुगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं। ॐ आरार्तिकं। आरती आयो, आरती। आरती।